मोर बड़े मन ला मोर प्रणाम, मोर बरोबर के मन ला मोर राम राम, मोर छोटे मन ला मोर बहुत अकन मया। संगवारी हो, छत्तीसगढ़ी सोच गोठ यूट्यूब चैनल म आप सबो झन के स्वागत हे। आज बात करबो छत्तीसगढ़ के वो हस्ती मन के बारे म जे नइ हे अब ये दुनिया म। जी हाँ संगवारी हो, तो सबसे पहली बात करबो छत्तीसगढ़ी लोक संगीत के बेजोड़ शिल्पी खुमान साव जी के। खुमान साव जी के जन्म 5 सितंबर 1929 के होइस हे अउ ओकर डेथ 9 जून 2019 के होइस हे। लोक संगीत म खुमान साव जी अपन जीवन ला समर्पित कर दे रहिन। श्री साव जी ला 4 अक्टूबर 2016 के छत्तीसगढ़ी लोक संगीत के क्षेत्र म योगदान के लिए प्रतिष्ठित संगीत नाटक अकादमी पुरस्कार 2015 से सम्मानित करे गे हे। जी हाँ, वही बात करथन गायकी के भीष्म पितामह केदार यादव जी के बारे म। केदार यादव जी के हमन जन्म अउ मृत्यु के ज़्यादा कुछ पता नइ लगा पाए हन संगवारी हो, तो एकर लिए माफ़ी चाहथन। अउ आगे बात करथन केदार यादव जी के वो गीत जोन आज भी सब जन के जुबान म उपस्थित हवय। मोर झुलतरी बेलन इंदर गाड़ी सेमर फूल गे, अइसने छत्तीसगढ़िया भाखा कोनो संग झन नाप रे। तैं हा जाबे मैना उड़त उड़त तैं हा जाबे। धर ले रे कुदारी गा मितान, आज डिपरा ला खन के डबरा पाट देबो रे। तैं बिलासपुरहिन अस अउ मैं रायगढ़िया, तोर मोर जोड़ी हवय रे सबले बढ़िया। आगे बात करथन पंचराम मिर्झा जी के, जेकर जन्म 15 दिसंबर 1952 के होइस अउ मृत्यु 12 जुलाई 2009 के होइस। पंचराम मिर्झा जी के गीत, लाल सेंदूर भरहूँ हे रानी तोर मांग मा, गदर मताही रे टूरी हा गदर मताही। बंजारी हो माता निकले तैं धरती फोर, बंजारी हो माता निकले तैं धरती फोर। महिषासुर मारन चले हे दुर्गा दाई, महिषासुर मारन चले हे दुर्गा माई। सस्ती म बेचे वो भांटा गोल गोल, मस्ती म बेचे वो भांटा गोल गोल। वही बात करथन छत्तीसगढ़ के पार्श्व कवि अउ गायक लक्ष्मण मस्तुरिया जी के। लक्ष्मण मस्तुरिया जी के जन्म 7 जून 1949 के होइस अउ मृत्यु 3 नवंबर 2018 के होइस। मस्तुरिया जी के आव सुनथन प्रचलित गीत, मोर संग चलव रे, मोर संग चलव गा, वा रे मोर पड़की मैना, तोर कजरेरी नैना, मिरगिन कस रेंगना तोर नैना। तोर लुगरा के अचरा म मैं रहिहौं बंध के, तोर पागा के कलगी रहिहौं बन के। धनी बिना जग लागे सुन्ना रे, नइ भावय मोला सोना चांदी महल अटारी। काबर समाए रे मोर बैरी नैना मा। जी हाँ, आगू बात करथन मिथिलेश साहू जी के, जेकर जन्म 28 जून 1960 के होइस अउ मृत्यु 16 दिसंबर 2019 के होइस। सुन्ना होगे फुलवारी, रोए वन माली रे, आज सुन्ना होगे फुलवारी। फुलहा संग लागे ओ दारी, बगिया झुमर गे। तोर पैरी के रुनझुन मा मोर बसे हे परान ओ। हाय डारा लोर गे हे रे, बैठिन हे चिरैया डारा लोर गे हे रे। आ जाना गोरी अब झन तरसा, तन मन भीग जाए जहुरिया, ऐसे माया बरसा। वहीं बात करथन मोहम्मद सिराज जी के, जेन ह संगीतकार हवय अउ कई फिल्म अउ कई एल्बम म अपन संगीत दे हे। जी हाँ, एकर मृत्यु होइस हे 25 अप्रैल 2021 के। वहीं बात करथन लक्ष्मी कंचन जी के, जेकर मृत्यु 16 अप्रैल 2021 के होइस हे। अउ आव सुनथन एकर कुछ गीत। पुरवाई आई आई, चुनरी मोर लेगे उड़ाई। कहाँ के सुरता, कहाँ ले लावँ मया हो, कहाँ ले लावँ मया। अइसे बहुत सारा पंथी गीत भी हे, सुआ गीत भी हे, बिहाव गीत भी हे। संगवारी हो, हमर वीडियो कइसे लगिस, एला कमेंट करके बताहू। अउ ये सबो कलाकार मन के जीवन परिचय अगर आप मन ला चाहिए, तो आप मन कमेंट जरूर करहू। हमन अगला वीडियो में बहुत जल्द कलाकार मन के जीवन परिचय के बारे में बताबो कि कोन हिसाब से ओमन कला जगत म अपन नाम बनाइस। धन्यवाद।